जी बिल्कुल, मां हिन वक़्तु सेवण लाड़काने इंडस हाईवे ते मौजूदु आहियां। राति RD 52 वटां जेको मच्छर बंद खे ॿियो कट ॾिनो वियो, उन खां पोइ पाणी ॿोॾे जे पाणीअ में तेज़ी अची वई आहे। हिन वक़्तु इंडस हाईवे आहे लाड़काणो ऐं सेवण, उहो उनजो हिकु हिसो जेको आहे सो पाणी हेठि अची वियो आहे, जॾहिं त हिन वक़्तु पाणी जेको आहे सो तेज़ीअ सां मुख़्तलिफ़ इलाइक़नि में जेको आहे सो पहुची रहियो आहे, जंहिंमें वॾे वज़ीर जो अबाणो ॻोठ आहे, वज़ीर आला हाउस वाहोड़, उहो जेको आहे सो हींअर पाणी जे घेरे हेठि आहे, जॾहिं त शहबाज़ एयरपोर्ट मुकमल तरह जेको आहे सो हींअर पाणी जे घेरे हेठि आहे, जॾहिं त यूनियन काउंसिल जाफराबाद ऐं यूनियन काउंसिल बूबक वाहोड़, उन में जेको आहे सो सवें ॻोठाणा अञा ताईं जेको आहे सो उन ॻोठनि में फाथल आहिनि। उन्हनि खे रेस्क्यू करण जे लाइ इंतिज़ामिया पारां न ॿेड़ी फराहम कई वई आहे, न उन्हनि ताईं जेको आहे सो अञा ताईं राशन फराहम कयो वियो आहे। उतां जेके ॻोठाणा आहिनि, उन्हनि मुख़्तलिफ़ जेको आहे सो उतां जे समाजी ऐं सियासी माण्हुनि सां राब्तो कयो आहे। उन्हनि उतां अपील कई आहे त जल्द खां जल्द असांखे फाथल ॻोठनि मां असांखे रेस्क्यू करे ॿाहिरि महफ़ूज़ हंधि मुंतक़िल कयो वञे, त जीअं असांजी हयाती बची सघे। जी।